थोड़ा पतला पतला है गाइस। दीदी साहब। जींस टॉप पहन के ऐसी ऐसी और भी जुरात। हो गए, हो गए। जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज ना जेठौनी हरे, तो आप मन ला ना जेठौनी के हार्दिक शुभकामनाएं। अउ आज मैं हा साड़ी पहन के जाने वाली रहे हूँ, तो हॉस्पिटल में ना कोई लड़की के साड़ी हा रेडी नहीं होए हे, तो कोई साड़ी पहन के नहीं जात, तो मैं अकेला थोड़ी मटमटाए भी जाऊँ। फिर भी तो नवा कपड़ा पहन के जाता संगवारी हो, मैं जींस पहने हूँ, लेकिन ओमन हाफ सूट पहन के आई, तो मैं जींस पहन के जाता हूँ। मैं जिन दिन सूट पहन के जाता हूँ, ओमन जींस पहन के आते हैं, तो कोई बात नहीं, आज मैं जींस पहन के चल देता हूँ। तो संगवारी हो, अभी मैं जाहूँ हॉस्पिटल, अउ मोर माँ खाना वाना नहीं खाए हे, जैसे कि चिल्लात हे, अउ मैं खाना नहीं खाए हूँ, दो ठो रोटी खाए हूँ कभी। अउ मैं हा काफ़ी पतली हो गया हूँ, तैसे दिखत मोर गला के हड्डी मन दादा, इतना अच्छा नहीं लगा, इसे फूले रहिथे तो अच्छा दिखे। अउ हाँ संगवारी हो, हमन ना अभी आबो गन्ना ले बर हॉस्पिटल जाहूँ, तेकर बाद अउ आबो, मजा आई। ए दरी ज्योति नहीं है संगवारी हो, मिस हो गए। पिछले वाला वीडियो में रहिस हे तुलसी विवाह करके है 2023 के में ब्लॉग में। हमन जावत हन अभी गन्ना ले बर। तो हमन बारी जगह आ गए हैं संगवारी हो, ताला लग के आवत हे भैया। हमन ए दे देख, ए दे दे, इसने मोटा मोटा, थोड़ा पतला पतला है गाइस। चलो देखथन। जय दुर्गा माता की। उखड़ गई। आय? लंबाई में। एमा थका। ते आवाज नहीं थी। नहीं, नहीं आता बहिनी। रुके रहा, नहीं आते हैं। ये बेनी थोड़ा देखो। धर सर यार। लाल है ये तो। नहीं, नहीं धरा। यही। ओला देख ना कति जावत हे। ले अब एक बार रउत नाच दे डंडा धर के। ये रउतई नो। हो गया। ये तो तीन ठो गन्ना तोड़े हम दादा। ये मुहिम बाहर डरी। एक ठो बस ना डालो वाला खराब है। नहीं जाना। ये खराब। खराब है। एक ठो। चलो। आग लेगा तुम। कैसे करत हस वंदना? आप पाछू ए दे, दे, जोरे ना, एती बैठा नहीं वंदना, पाछू ही चबो। नहीं जाए। ए देवाल हम डारबे, नहीं बहिनी, तार मोर बैठत नहीं बने। मोर मुंह देखा। ऐसने लेग जाओ। बिना बनाए बन गए आज। खुद बनाओ, खुद मिटाना और इधर देखो जींस को। Very nice. पूरा जींस पूरा गंदा हो गया, घर जाऊँ, गाड़ी पाऊंगा। तो संगवारी हो, शाम के टाइम में ना मोला ना चाय मिल गए। और ये चाय वाले मन हा मोला बैठा पिया। मस्त। के घंटा में बनिस रे? ये छोटे छोटे रंगोली में ज्यादा अच्छा दिखथे। मस्त दिखे। तो संगवारी हो, एला ना रोटी वोटी बनाए नहीं आए, देख ले कैसे दिखत हे। मैं थोड़ी बनाए हूँ। हाँ, ते मैं बनात सेके बस हूँ, आगी च मैं जलाते जरत रहिस हे। नहीं, तो तीज बना हो गया हमला का। ये बना है, देख ले। बने सेका है रे, ये दे। ये सेका का होथे? ये दे, ये दे, ये दे। ये कच्चा कच्चा दिखत जी। अइसने किथे ना, तेकर सेती मोर काम करे के मन नहीं। हाँ, हाँ, हाँ। अतरा कैसे लागिस, हमला कैसे किथस ते हा? कतनो अच्छा बना ले काम कर कम। बहुत बड़ी बात है। आगी ल जोड़ दो, आगी ला। डालना तो ओती ल जाना आगे ले। जींस टॉप पहन के ऐसी, ऐसी। आगी जुड़ा। हाँ, मैं चाहती है कैसे करियो? हैं? बता न माँ, कैसे करही है? बता। एकर दाई तो सिखाए नहीं कि गारी दिही माँ तो इला वो। त? सिखाए के जरूरत नहीं पड़े, आदमी देखथे तो खुद सीख जाथे। त, सही बात है। ले, एला निकालेच नहीं है, देख ले। ऐसने बनाथे, वो कौन बनाथे, तेला बता। ऐसने मार गारी खावे बहिनी ते है। बहुत गारी खावे ते। संगवारी हमर लड्डू गोपाल। तो संगवारी हो, अभी हमन तुलसी पूजा करत हन गोधूली बेला में। ऐसे गूगल से निकाल के पढ़े हूँ मैं, ऐसे निकाले रहे हूँ, सर्च करे रहे हूँ कि तुलसी माता के विवाह कब करे जाथे, त ओमा लिखाय रहिस हे गोधूली बेला में तुलसी विवाह करे जाथे, सूर्य अस्त के बाद ला गोधूली बेला किथे। तो ओमा हमन ह पूजा करत हन अभी, हमन मतलब 8 बज गे हे। अउ संगवारी हो, मतलब ये भी निकाल रहे हूँ मैं ह कि लड्डू गोपाल ला रख सकथे कि नहीं कहिके, काबर कि हमन पिछले बार तुलसी विवाह करे रहेन ना, तो नहीं रखे रहेन। तो अभी हमन ह लड्डू गोपाल के पूजा करके ओला तुलसी माता के बगल में रखबो, तहाने ओकर मन के विवाह हो जाही। ना। त लड्डू गोपाल अउ तुलसी माता के विवाह होथे, वो रखथे। मैं निकाले रहे हूँ अभी गूगल में, तो कोई डाले होही तभी तो होही। अउ मैं बहुत झन ला देखे हूँ, अपन स्टेटस में इसे लगाथे, अउ बहुत से इसे व्लॉग भी देखे हूँ, जेमा लड्डू गोपाल ला रखे रहिथे। तो कोई बुरी बात नो है, विष्णु भगवान साथ ही शादी होए रहिथे ना शालिग्राम से, शालिग्राम से होए रहिथे ना शादी, है? तेकर सेती हमन लड्डू गोपाल रखे। मस्त है नी? अभी फुल धुआं धुआं चला संगवारी हो, यहाँ मोर डहर आवत हे। ए ह संगवारी हो कस्टर्ड हरे, अउ ए ह एकाई कतरा ए, सूजी के। सेफल केला, नहीं, सेफल केला, ये बोइर है। ए तीर ऑर्डर मारत संगवारी हो, ये देही, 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 सक्सेस। उल्टी देखा, वो देख माँ काय करत हे। ऐसे देख ना सागर, ऐसे देख ना, मस्त साथ फुटे। ये पापा आवत संगवारी हो। वहाँ तक, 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 तक। यहाँ थे। वही फटाका फूट गई। ये काय करत हस? मड़वा है, हाथ देवत। नहीं, बैक कैमरा से अच्छा बनथे ना वीडियो, लेकिन मोला बैक कैमरा से वीडियो बनाए बर नहीं आवे। कभी ऐसे हो जाथे तो कभी कुछ हो जाथे। तो संगवारी हो, हमर पापा ल देख लो, अतना कन फटाका ल धर के लेगा, अगरबत्ती जला के। बजा लिया। एक बार लेने। बैगन, बैगन दूर में रखना, बेइज्जती हो जाएगी वीडियो। चल, चल। चल, मैं नहीं बजा। ले ना, ले ना, ले ना, एक बार, एक बार। मोला हाथ यार। नारियल। ए दे बेचारा नारियल खा, नारियल फोड़े नहीं है, प्रसाद खा लो, सब मिठाई खा। तो चलो संगवारी हो, हो गे पूजा मन के, पापा फटाका फोड़त हवे, हमू मन फोड़बो अभी फटाका। भाभी घर पूजा होवत हे, यहाँ दे। कैसे? हो गए, हो गए। खुद डरपोकरी होथे, एकदम ले भागा दे। लास्ट। हो गे, खतम, ये गिर गे लूखा। लहसुन फटाका, लहसुन। एक ठक फूट गे रे, माहौल देना दिन। ऐसे फोड़थे, ऐसे फेंकथे, ऐसे नीचे। ये जा, एक ठक नहीं फूटे हम के। संगवारी हो, अब हमन हा एला लाए हन, हमर घर जवारा बोआए रिहिस न एहा, तब के हरे, त पुराना हो गे ना, त एला जलात हन। फाइनली वो जल गे अब। अउ काकर काकर घर ऐसे जेठौनी मनात हव, मतलब कि कुछ पुराना सामान जैसे झिंझरी हो गे, पर्रा हो गे, एमन ला जलात हव ना, तो मोला कमेंट करके जरूर बताओ, इसे काबर करथे तेला मोला नहीं पता है। पुराना जमाना में ऐसे मतलब आगी तापत तापत गन्ना खा नहीं सकत हे, लेकिन अभी तो गर्मी हे ना संगवारी हो, उतना ठंड नहीं है, तो काला आगी तापबो, गन्ना खा सकथन, लेकिन आगी नहीं ताप सकन। तो संगवारी, चलो मिलथन दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम, जय जोहार। अउ ना संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब कर दे रही हो। चैनल में नया आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दे रही हो।